जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हे, त मैं यहाँ ब्लॉग के शुरुआत अभी करत हूँ शाम को। और ए तरफ माँ मन ह बैठे हे बाहर में। या नंदनी आहे का? देखो माँ मन बैठे हे। और दीदी भी बैठे हे ओ तरफ। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। आज मस्त हवा चलत हे बाहर में, तेकर कारण बैठे हे माँ मन हा। देख, कहाँ गे रहिस नंदनी? डब्बा उब्बा धर के बैठे हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। और संगवारी हो, हमर इंस्टाग्राम ला तको फॉलो कर दू, नीचे में लिंक दे देबो हमन हा, तो जाके फॉलो भी कर दू, है ना। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। अभी तो आगी नहीं जलाहूँ, 6 बज गए हे, तो आगी नहीं जलाहूँ संगवारी हो। अभी खाना बनाहूँ, माँ बोलत रहिस हे कि चीला रोटी बना दे करके, बहुत दिन हो गए चीला रोटी नहीं खान करके, तो अभी चीला रोटी बनाहूँ। ओकर बाद दाल, भात, चावल सब बनाहूँ। और आज खट्टा भाजी बनाहूँ संगवारी हो। तो चलो बना लेथों खाना वगैरह। आगे ड्यूटी ले आना रहिस जी, नहीं आना रहिस का करथे तो कहाँ जाते, नहीं आते त, है? देख, खटिया लेकर बिछा रथन संगवारी हो, बैठथन अतना टाइम। अभी राख वाख ला नहीं निकाले हूँ, ओकर बाद खाना बनाहूँ निकाल के। दे, पानी वानी दे लगही ना जी। वो तो हल कराज कर। तो गरहज गर्मी हे दादा, गर्मी के मारे आदमी के हालत खराब हो जाही। दे, फ्रिज के पानी ल पीथे। कुछ लाहस? हाँ, एकदम भीग गे हस जी, वहाँ दे पसीना पसीना हो गए हे एकदम से। वहाँ बैग के पूरा चिन्हा पड़ गए पीछू तरफ। ये दे बैग के चिन्हा पड़ गए पूरा। हाँ, देखो। तो भाजी बनाहू? खट्टा भाजी। फिर से आज चीला रोटी बना संगवारी, बहुत दिन बाद। कतिक दिन हो गिस होही नहीं खान ते ह? तब होले। तवा में। गर्मी नहीं लग रही तब के? एहे नहीं डालिस ना मिर्चा? मैं नहीं खाऊँ फिर एको ठीक। मिर्चा वाला मैं खाबेच नहीं करूँ। ये देख, पूरा पेड़ मन पूरा जलत हे गर्मी के देखे। गर्मी के नोहर, एकर आंसू जाथे नहीं ते सरे। अरे हाँ, ये साइड बस इतना जले थे। तुलसी पत्ता भी छो गए, सो पास में नहीं तेकर सेती हरे, अब नहीं पहुँचत वहाँ तक। मनी प्लांट जल गए पूरा ना। है दे। का फूल है रे? गेंदा फूल जैसे दिखत हे ना? गेंदा फूल नहीं जानस? हाँ, गेंदा। तो का बेंदा फूल कथस? ते बेला के। गेंदा फूल के हाँ, ज्यादा सुनाई देथे जैसे लगथे, है नहीं? ज्यादा सुंदर है का? रोटी बनाथस ते कहे बनाथस? तो कैसे ठोकथस? देख ना, सुखड़ा डरे। तभी एक ठीक बना है अभी तक से। अभी तो स्टार्ट करे हूँ। अभी स्टार्ट करे है। ये तो ट्रेलर रहिस, अभी पूरा पिक्चर बाकी है। बने चल, तोरो काम है। हमर डिमांड नहीं है, तोर डिमांड है। अपन डिमांड है, ओमन के नाम लेके ते बोल देथस, ऐसन मत करे कर, दिल से बुरा लगथे मोला। ले नहीं खास, ले मत खा देता। खींच ना त जल्दी जल्दी बनही फट फट। वो एक बार धरथे तेल पूरा डाले कर, अलग से मत छोड़ करे कर। मैं बनाहूँ, देखबे एक ठी ला कैसे बने। डोकरी दाई बन गई हस। कोन कथे सियान हस कहिके? माँ कथे, सियान हस तो सब बने आदत हे। तो बने कथे तो सब काम आना चाहिए आदमी मन। चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो और चीला रोटी खाबो भी बनाथे और video like, comment, share, subscribe जो भी है सब कर दू, दम दनादन फट फट। अइसने बोलबे तब तो संगवारी मन सब खुश रहथे ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। देखो संगवारी हो, खाथे चीला रोटी, गुड़ साथ खाथे, नहीं तो चाय संग खाथे, सब्जी संग नहीं खाए ज्यादा। गुड़ रोटी खाथे। माँ भी खाए बर बैठे रहिस ते उठ के काबर। देखो माँ भी खात हे, मैं ह बनात हूँ डहार। बहुत दिन बाद खाबे त मस्त लगथे चीला रोटी ह। अब्बड़ दिन बाद बनात हूँ। ए, नी जरे, अभीचे त करे हूँ। तो चलो संगवारी हो, चीला रोटी बनात हूँ अभी। नी हो हे। सियाने कथे माँ ह मोला, अपन दाई हरे कथे। नानी, नानी। नहीं डाले हूँ। हाँ। मोला उसने कहात रहिसे। ए, तोर नानी हस, नानी हस। हाँ, एकदम खात हे मन ह दोनों दोनों। देखो, चीला रोटी मस्त लगथे। अइसने गड्ढा गड्ढा रथे नहीं, ये दे। तो ये देखो संगवारी हो, मोर बर निकाल रहे हो रोटी, दो ठो खेवे, ज्यादा नहीं खाओं मैं ह, काबर कि रांधत रांधत पेट ह भर जाथे संगवारी हो सुगंध में। और ये हरे आलू गोभी के सब्जी, सुबह बनाए रहे ते बचे रहिसे, और अभी बनात हूँ खट्टा भाजी और दाल। तो चलो संगवारी हो, रोटी खा लेत हों। देखो कोन कोन ला लालच आही तेला कमेंट में जरूर बताहू। मस्त एकदम पतला पतला बनात हों, ऐसी अच्छा लगथे मोला, है ना, डोसा टाइप से लगथे, एकदम मस्त दिखत हे। देखो संगवारी हो, हमन आए दिन कुछ ना कुछ बना के खात रथन, तो कुछ ना कुछ नाश्ता में बना के खाबे ना त अच्छा लगथे, ज्यादा खाना नहीं खिलाए गर्मी में। देखो।